वेङ्कटेशभुजङ्गस्तोत्रम् मुखे चारुहांसकरे शङ्खचक्रगले रत्नमालां स्वयं मेघवर्णं तथा दिव्यशस्त्रं प्रियं पीतवस्त्रं धरन्तं मुरारिं भजे वेङ्कटेशं सदा भीतिहस्तं मुदा जानुपानिं लसन्मेखलं रत्नशोभाप्रकाशं जगत्पादपद्मं महत्पद्मनाभं धरन्तं मुरारिं भजे वेङ्कटेशम् अहो निर्मलं नित्यमाकाशरूपं जगत्कारणं सर्ववेदान्तवेद्यं विपुं तापसं सच्चिदानन्दरूपं धरन्तं मुरारिं भजे वेङ्कटेशं श्रियाविष्टितं वामपक्षप्रकाशं सुरैर्वन्दितं ब्रह्मरुद्रस्तुतं तं शिवं शङ्करं स्वस्ति निर्वाणरूपं धरन्तं मुरारि भजे वेङ्कटेशं महायोगसाध्यं परिभ्राजमानं चिरं विश्वरूपं सुरेशं महेशम् अहो शान्तरूपं सदा ध्यानगम्यं धरन्तं मुरारिं भजे वेङ्कटेशम् अहो मत्स्यरूपं तथा कूर्मरूपं महाक्रोडरूपं तथा नारसिंहं भजे कुब्जरूपं विभुं जामदग्न्यं धरन्तं मुरारि भजे वेङ्कटेशम् अहो बुद्धरूपं तथा कल्किरूपं प्रभुं शाश्वतं लोकरक्षामहन्तं पृथक् काललब्धात्मलीलवातारं धरन्तं मुरारिं भजे वेङ्कटेशम्।